मिगी लग्गा पता कि यार, जेह्ड़ी मेरी रीच ऐ, ओह् घटी गेई ऐ टोटली। जेह्ड़े मिगी पैह्लें आवा दे हे व्यू, एवरेज व्यू मिगी आखदे लमसम 1000 दे कन्नै, ओह् घटियै 200 उप्पर आई दे हे लगातार कंटिन्यू। में जेल्लै डोगरी च लगेआ बनान, ते अज्ज में उ'नें सारें गी टॉप करी ओड़े दा, जिन्ने बी ब्लागर ऐ हे ओह्। ते अज्ज सारे, मतलब कि उं'दे बड़ा टॉप निं कीता, मतलब उं'दे अग्गें आई दा, में बड़ा निं अग्गें आए दा, पर थोह्ड़े बहुत अग्गें आई दा। केइयें कोला 10% अग्गें आई दा, केइयें, मतलब कि अपने आप गी डोगरी च बोलदे कि अस डोगरी करने प्रमोट, अस ओह् करने प्रमोट, अपना नांऽ कन्नै लाई ओड़दे डोगरा, कि अस डोगरा जर्नलिस्ट आई गे, अस डोगरा ब्लागर आई गे, अस डोगरा फलाना फलाना आई गे। बट ऐसा रियल च कुछ निं ऐ, ओह् बी बंदे हिंदी बोलदे, क्योंकि सिस्टम केह् ऐ कि ओह् पेदे व्यू दे पिच्छें, ना कि डोगरी दे पिच्छें। उं'दा इक्कै कम्म ऐ कि हिंदी बोलो ते अपने जम्मू आह्ले लोकें गी बेवकूफ बनाओ। डोगरी, मतलब कि नांऽ कन्नै डोगरी, ते जम्मू दे लोक बनी गे बेवकूफ, बोलनी हिंदी। ते तो जय शंकर दोस्तो, जय श्री राम, केह् हाल चाल? उम्मीद करदे आं कि सारे ठीक ठाक होन। मिगी समझ निं आ जावा दी कि ब्लाग अपना कु'न शुरू करां, शुरू केह् करां, तुसें केह् सनां। बेसिकली मिगी कमैंट आए दे 4-5 दिन दे, मिगी लगातार कमैंट मिगी आवा दे न कि भ्राऽ, अगर तुस हिंदी बिच अपने ब्लाग बनांदे ओ, तुसें अज्ज ज़्यादा व्यू मिलने हे। में उ'नेंगी इक गल्ल सनाई दी आं कि जेह्ड़ी मिगी पहचान मिली ऐ अपने जम्मू बिच, जां जेह्ड़े मिगी लोक जानदे न, ओह् जानदे कि'यां? डोगरी बोलने कन्नै, ठीक ऐ, सिद्धी गल्ल ऐ। बड़े हारे लोक निं मनदे कि अस डोगरी बोलने आं, बड़े हारे लोक हैनी मनदे इस गल्ल गी, बोलदे कि साढ़े कला ही, अस तां साढ़ी पहचान होई, एह् सिस्टम होएआ, एह् सिस्टम होएआ, पर नेईं, ऐसा कुछ निं होंदा दोस्तो। डोगरी बोलने कन्नै साढ़ी जेह्ड़ी पहचान ऐ, तां लाके बिच अपने होई, तां लोक असें जानदे न, ठीक ऐ। एह् गल्ल बात पूरी ऐ। बाकी रेही गल्ल हिंदी बिच ब्लाग बनाने दी, ते दोस्तो, में तुसें सनां गल्ल इक हिंदी आह्ली। अज्ज तो साल इक पैह्लें में अपने ब्लाग शुरू कीते हे बनाना हिंदी बिच, 1.5 साल शा उप्पर टैम होई गेआ। ते केह् होएआ कि मिगी उत्थें, मिगी लग्गा पता कि यार, जेह्ड़ी मेरी रीच ऐ, ओह् घटी गेई ऐ टोटली। ते जेह्ड़े मिगी पैह्लें आवा दे हे व्यू, एवरेज व्यू मिगी आखदे लमसम 1000 दे कन्नै, ओह् घटियै 200 उप्पर आई दे हे लगातार कंटिन्यू। ते मिगी लग्गा पता कि भ्राऽ, हिंदी च ब्लाग बनाना मेरा थोह्ड़ा जेहा रीच घटनी ऐ, मेरी डोगरी बिच बैस्ट ऐ अस, क्योंकि डोगरी बहुत ही बैस्ट ऐ यार। ते में अज्ज गल्ल करनी ऐ इस ओह्दे बारे बिच बी कि जेह्ड़े लोक बोलदे कि सिर्फ जम्मू दे बिच ही लोक डोगरी बोलदे, जम्मू दे बिच ही लोक डोगरी सुनदे, ओह्दे बारे च पूरी गल्ल करना तुसें क्लियर कि सिस्टम केह् ऐ पूरा। ते में तुसें सनाना गल्ल इक होर कि में जिस बेल्लै अपनी ब्लागिंग शुरू कीती ते मेरे नै अपने बिलावर दे बड़े हारे ब्लागर जेह्ड़े ऐ हे, जेह्ड़े हिंदी च ब्लाग बनांदे हे, ठीक ऐ, ते जेह्ड़ी उं'दी ऑडियंस ही ते मेरी ऑडियंस ही, उं'दे च बड़ा फर्क हा। मतलब कि जेह्ड़ी उं'दी ऑडियंस ही, ओह् मेरी उं'दे बराबर सिर्फ 5% ही, यानी कि उं'दा 100 सब्सक्राइबर हा ते मेरे 5 हे, 5% मेरी उं'दे बराबर मेरी जेह्ड़ी ऑडियंस ही, ओह् सिर्फ 5% ही, उं'दी बड़ी ही। ते में जेल्लै डोगरी च लगेआ बनान, ते अज्ज में उ'नें सारें गी टॉप करी ओड़े दा, जिन्ने बी ब्लागर ऐ हे ओह्। ते अज्ज सारे, मतलब कि उं'दे बड़ा टॉप निं कीता, मतलब उं'दे अग्गें आई दा, में बड़ा निं अग्गें आए दा, पर थोह्ड़े बहुत अग्गें आई दा। केइयें कोला 10% अग्गें आई दा, केइयें कोला 50% अग्गें आई दा, ते केइयें कोला बी 20% अग्गें आई दा। इक टाइम केह् हा कि में उं'दे कोला 95% पिच्छें हा, में उं'दे कोला, इस टाइम उं'दे कोला अग्गें आई दा में। ते स्हाबै कि'यां होएआ, डोगरी बोलने कन्नै तां ही होएआ एह्, क्योंकि ओह् बी ब्लाग बनांदे अपनी हिंदी बिच। ते चलो, अस चाह्न्ने आं कि ओह् बी तरक्की करन, पर असें ब्लाग अपने डोगरी बिच ही बनाने, ठीक ऐ। एह्दे पिच्छें इक रीजन होर बी ऐ दोस्तो, जेह्ड़े बंदे बोलदे कि सिर्फ जम्मू दे बिच ही लोक डोगरी सुनदे जां जम्मू दे बिच ही लोक डोगरी बोलदे, उं'दे आस्तै में इक गल्ल बोलनी ऐ दोस्तो अज्ज। उं'दी इक गलतफैह्मी ऐ, है नी? उं'दी इक गलतफैह्मी ऐ, क्योंकि लोक आखदे कि सिर्फ जम्मू दे बिच ही डोगरी सुनाई जंदी ऐ। ते में उ'नेंगी सनाई दी ऐ कि हिमाचल दे बिच लोक डोगरी सुनदे न, हिमाचल दे बिच लोक डोगरी बोलदे न। ते पंजाब आह्ली साइड तुस जाओ, ते मतलब अम्बरसर दे लोक डोगरी सुनदे न साढ़ी। अस अगर जदूं बी गे अम्बरसर, ते उ'नें लोकें गी साढ़ी भाशा समझ, पूरी डोगरी आई जंदी ऐ। ते में तुसेंगी सनाई देआं गल्ल इक होर कि अम्बरसर दी साइड बी मेरे सब्सक्राइबर हैन, ओह् बी मेरी दिखदे वीडियो कंटिन्यू डेली, ठीक ऐ। उ'नेंगी लगदा पता कि बंदा केह् आखा दा। बाकी अम्बरसर दे लागै इक लाका पौंदा, बार्डर टप्पियै लाहौर, तुसें पता होना, लाहौर दे लोक बी डोगरी समझदे न भ्राऽ, ठीक ऐ। ते रौंह्दी गल्ल दोस्तो एह् वा कि जि'नें नार्थ इंडिया जेह्ड़ा अपना नी, नार्थ इंडिया अपना जेह्ड़ा एरिया जेह्ड़ा, इत्थुआं दे लोक जेह्ड़े हिंदी बोलदे न, इ'नें लोकें गी डोगरी समझ आई जंदी ऐ। लमसम मेरा इक दोस्त ऐ यार यूपी दा, ठीक ऐ, ओह्दे नै में डोगरी गल्ल करना, उसी समझ आई जंदी ऐ। क्योंकि इक टाइम ऐसा आना कि उ'नें साढ़ी भाशा सुनना पौनी ऐ, क्योंकि उ'नें जानना कि बंदे केह् बोलदे न। ते साढ़ा फर्ज बनदा कि डोगरी च ब्लाग बनाओ, डोगरी च वीडियो बनाओ, ठीक ऐ। बाकी रेही गल्ल इक होर दोस्तो, तुस दिखदे ओ कि बड़े सारे अपने जम्मू दे बंदे न कुछ, में कुसै दा नांऽ निं लैना पर्सनली, बट लोक बोलदे कि अपने कन्नै, मतलब कि अपने आप गी डोगरी च बोलदे कि अस डोगरी करने प्रमोट, अस ओह् करने प्रमोट, अपना नांऽ कन्नै लाई ओड़दे डोगरा, कि अस डोगरा जर्नलिस्ट आई गे, अस डोगरा ब्लागर आई गे, अस डोगरा फलाना फलाना आई गे। बट ऐसा रियल च कुछ निं ऐ, ओह् बी बंदे हिंदी बोलदे, क्योंकि सिस्टम केह् ऐ कि ओह् पेदे व्यू दे पिच्छें, ना कि डोगरी दे पिच्छें। उ'नें कोई मतलब निं ऐ कि डोगरी प्रमोट होवै ते डोगरी अग्गें जा, उं'दा बस उं'दा कोई कम्म निं ऐ एह्कड़ा। उं'दा इक्कै कम्म ऐ कि हिंदी बोलो ते अपने जम्मू आह्ले लोकें गी बेवकूफ बनाओ। डोगरी, मतलब कि नांऽ कन्नै डोगरी, ते जम्मू दे लोक बनी गे बेवकूफ, बोलनी हिंदी। ते उ'नें केह् करना कि बाह्रा दा व्यू कमाने ते अपनी पहचान बधानी, अपनी जेह्ड़ी पहचान ऐ ओह् बड्डी करनी। होर ते मतलब कि लालच ऐ कि सिर्फ फेम दा। ते असें की ऐ, असें तुस सिर्फ अपनी मेह्नत करना, अस चाह्न्ने आं कि अस मेह्नत करियै आचै, अग्गें आचै ते मेह्नत करियै अपना नांऽ बनाचै ते मेह्नत करियै फुल्का खाचै। साढ़ी एह् सोच ऐ, ठीक। जेह्ड़े मिगी आखा दे कि हिंदी च ब्लाग बनाओ, हिंदी च ब्लाग बनाओ, में उं'दे नै कोई, मतलब कि चलो, उ'नें बी अपने जेह्ड़े व्यू दित्ते मिगी, बहुत अच्छे दित्ते कि उ'नें आखेआ, "यार, चलो," उ'नें जो बी सोचेआ, मेरे आस्तै सोचेआ कि किश बी, "भ्राऽ, अगर तूं हिंदी च ब्लाग बनागा, तुकी व्यू शैल आने न।" पर में चाह्न्नां कि यार, में डोगरी बिच ब्लाग बनां। में निं बोलदा कि में डोगरी प्रमोट करनी ऐ जां में ओह् करना, ना, क्योंकि मिगी अच्छा डोगरी, क्योंकि मिगी डोगरी च ब्लाग बनाना अच्छा लगदा यार, क्योंकि मिगी डोगरी बोलना अच्छा लगदा। ते अस तां डोगरी ब्लाग बनाने आं। ते बाकी रेही गल्ल, इक गल्ल दोस्तो होर बी ऐ, तुसें गी पता होना कि भ्राऽ थुआढ़ा दो बारी वृंदावन बी गेदा हा। 2022 बिच गेआ वृंदावन में, 2023 बिच गेआ वृंदावन में। असें उत्थै बी उं'दे लोकें कन्नै बी डोगरी बोल्ली ऐ, जेह्ड़े उत्थूं दे लोकल लोक हे जां जेह्ड़े दकानां करदे उत्थै दकानदार, जां जेह्ड़े प्रसाद दिंदे, जां जेह्ड़े रेह्ड़ियां बगैरा चलांदे उत्थै, रिक्शे बगैरा चलांदे, असें उं'दे कन्नै बी डोगरी बिच गल्ल कीती ऐ, ठीक ऐ। उ'नें समझ डोगरी आई गेई ऐ। अस अपनी डोगरी अस बोलगे निं, ते असें डोगरी कि'यां करनी प्रमोट अग्गें? असें अपनी जेह्ड़ी पहचान ऐ डोगरी कि'यां बनानी ऐ? एह् सिस्टम ऐ पूरा। हर इक जो बी दिक्खो, तुस दिक्खो, अपने जम्मू दे बड़े हारे ब्लागर न, पत्रकार न जां रिपोर्टर न, किश बी हैन, कन्नै लाई ओड़दे डोगरा जां डोगरी, कैप्शन पाई ओड़दे। ब्लागर दिक्खे बड़े हारे में, डोगरी ब्लाग पाई ओड़दे कन्नै कैप्शन, ते बोलदे पूरी टोटल पूरी हिंदी। पर में उं'दे नै कोई दुश्मनी निं ऐ भ्राऽ, ओह् उं'दा अपना कम्म ऐ, साढ़ा अपना कम्म ऐ, ठीक ऐ। ओह् बी अच्छी मेह्नत करा दे, अस बी अच्छी मेह्नत करा ने आं। बट इन्नी गल्ल तुसें सनां दोस्तो में, ओह् लोक तुसें गी बना दे बेवकूफ। ते जि'नें जि'नें लोकें लग्गना पता कि एह् बंदे असें बना दे बेवकूफ, नांऽ कन्नै डोगरा, कन्नै डोगरी, बोलदे हिंदी, ते उ'नें लोकें लग्गी गेआ पता कि असें लोक एह् बेवकूफ बना दे, ठीक ऐ। जनता बड़ी स्यानी होंदी ऐ, ते ओह् जनता अज्ज उ'नें लोकें गी गालीं कड्ढदी ऐ। तुस कुसै बी बंदे दा, जेह्ड़ा तुस दिक्खी लैओ कि जेह्ड़ा बंदा डोगरी बोलियै जां डोगरी दा नांऽ लेइयै फेम पाया जिन्ने बंदे, उ'नें हिंदी बोलदा ओह्। तुस सिंगर दिक्खो, बड़े हारे यार सिंगर बोलदे, "अस डोगरी गाना करा ने आं, अस डोगरी गाना करा ने आं।" मैक्सिमम साढ़े जिन्ने जम्मू आह्ली साइड दे सिंगर हैन, जम्मू आह्ली साइड दे जेह्ड़े डोगरी गाने कढदे न, मैक्सिमम उं'दे गाने च पंजाबी होंदी ऐ, पंजाबी। बेशक्क मिगी पंजाबी पढ़ने मिगी निं औंदी ऐ जां लिखने मिगी निं औंदी, बट मिगी समझने पंजाबी पूरी आई जंदी ऐ, मिगी बोलने पंजाबी आई जंदी ऐ। ते मिगी पता कि यार, एह् बंदे जेह्ड़े गाने करदे, डोगरी बिच जेह्ड़े गाने करदे, कैप्शन डोगरी, ऐसी गल्ल निं ऐ कि डोगरी निं बोलदे गाने बिच, डोगरी गाने बोलदे, बट अद्धे शा जैदा गाना उं'दा पंजाबी होंदा, क्योंकि ओह् चांह्दे कि साढ़े गाने जेह्ड़े पंजाब दे लोक सुनन, हिमाचल दे लोक सुनन। असें कोई उं'दा दुश्मन थोह्ड़े ऐ कि ओह् किश बी बनान भ्राऽ, पर केह् ऐ कि ओह् लोकें गी बनांदे बेवकूफ, सिद्धी गल्ल ऐ। ते साढ़ा सिस्टम निं ऐ ओह्कड़ा, असें सिर्फ डोगरी ब्लाग तां बनाने आं क्योंकि साढ़ी जेह्ड़ी पहचान ही डोगरी कन्नै होई ऐ, ते असें अग्गें बी इसी रक्खना कंटिन्यू, चाहे कुतै बी अस जाह्गे। बाकी रेही गल्ल हिंदी बिच, हिंदी अस बनागे वीडियो अपनियां, टापिक कोई छेड़गे हिंदी बिच, कोई नमां चैनल करगे क्रिएट, तां फ्यूचर टाइम कोई बनागे उस दा, तां दिक्खेआ जाह्ग ओह्दे बारे च। बट इस बेल्लै केह् ऐ, डोगरी बैस्ट ऐ, डोगरी चला दी ऐ, डोगरी चलनी ऐ। इक जेह्ड़ी मेन गल्ल दोस्तो होर बी ऐ, साढ़ा जेह्ड़ा मनोबल ऐ नी, साढ़ी जेह्ड़ी हिम्मत ऐ नी, जेह्ड़ा साढ़ा सोच ऐ, ओह् बड़ी गलत ऐ। अस सोचने आं कि डोगरी शायद जम्मू बिच ही होवै, शायद अस डोगरी अस नेईं बोलचै। तुस जम्मू आह्ली साइड जाह्गे ना, ते जेह्ड़े निक्के निक्के बच्चे न, जेह्ड़ी 15 सालें कोला ख'ल्लै बच्चे न जेह्ड़े, उ'नें डोगरी कुसै नै औंदी ऐ बोलना, क्योंकि उं'दे मां प्यो उं'दे नै बोलदे हिंदी, क्योंकि उं'दी बड़ी गलती ऐ कि उं'दे मां प्यो दी, क्योंकि उ'नें अपने बच्चे गी सखाई हिंदी शुरू बिच्चा। ते बाकी अच्छी गल्ल ऐ, हिंदी सखाओ, हिंदी बी सिक्खना जरूरी ऐ, बट डोगरी गी अग्गें बधाना बहुत ही जरूरी ऐ। डोगरी बोलो ते दिक्खेओ तुस, अगर सिस्टम चलदा रेहा नी, ते डोगरी कुतै कुतै होनी ऐ इक टाइम उप्पर। बट इस बेल्लै केह् ऐ, डोगरी बड़ी ख'ल्लै ऐ। गलती कु'दी ऐ? साढ़े लोकें दी गलती ऐ, क्योंकि अस डोगरी गी प्रमोट आपूं निं करदे प्रमोट। अस सोचने, "छड्ड परें, लोकल ऐ यार, डोगरी लोकल ऐ यार, छड्ड परें, डोगरी लोकल ऐ, छड्ड परें।" इ'यै स्हाब ऐ सिंगरें दा बी। साढ़े बिच दिक्खेआ जा तुस तां कोई फंक्शन होंदा, चलो जाओ पंजाब आह्ली साइड, बड्डे बड्डे मैंह्गे मैंह्गे सिंगर लेआओ। तुसें सनागा में एह्दे आस्तै केह् घाटा पौंदा, ठीक ऐ? चलो तुस सिंगर पंजाब दे बलाओ जां हिमाचल दे बलाओ, कोई सिस्टम निं ऐसा, क्योंकि ओह् बी इक आर्टिस्ट न, अस उ'नेंगी बी सुनदे आं। बट में चाह्न्नां कि तुस अगर जम्मू दा कोई, जम्मू बिच कोई फंक्शन होआ दा, ते जम्मू दे आर्टिस्ट आन भ्राऽ, कोई बड्डा फंक्शन ऐ, बड्डे आर्टिस्ट आन, ओह्दे नै केह् होना कि जेह्ड़ा पैसा जम्मू च रैह्ना, ते अस जेह्ड़े आर्टिस्ट न जम्मू दे अग्गें बधने न, जम्मू गी फायदा होना, अपने डोगरे लोकें फायदा होना, ना कि बाह्र दे लोकें फायदा होना। हां, अगर तुस बाह्र दे आर्टिस्ट बुलागे, बाह्र दे बंदे बुलागे, ते उ'नें फायदा होना, ठीक ऐ। जि'यां साढ़े पिच्छें जेही इक बारी जगराता होआ हा साढ़े गुढ़ै, गुढ़ै निं, गुढ़ै दे लाग्गै बन्ने ई जगराता होआ इक, ते तुसें सिंगर बुलाए कुतै बाह्र दे, तुस उ'नेंगी बुलाओ, अच्छी गल्ल ऐ, उ'नेंगी तुस सुनो, बट ओह्दे शा बैस्ट सिंगर साढ़े बिलावर च न। साढ़े बिलावर च भ्राऽ इन्ने इन्ने खतरनाक सिंगर न, इन्ने कुतै निं हैन, क्योंकि में उं'दे नै मिले दा, में हर फील्ड च गेदा, मिगी सारा पता कि सिंगर कु'त्थें कु'त्थें केह् हैन, ठीक ऐ। लोकल गी प्रमोट करो म्हेशां। मेरा लोकल जेह्ड़ा ऐ ना वर्ड, लोकल वर्ड, पैह्लें इसी कट्टो यार। लोकल वर्ड ही बड़ा गंदा वर्ड ऐ। लोकल वर्ड की ऐ? कक्ख निं ऐ। म्हेशां अपने बंदे गी प्रमोट करो, अपने जेह्ड़ा जम्मू दे आर्टिस्ट न, उ'नेंगी सपोर्ट करो, ना कि बाह्र दे करो। बाह्र दे बी करो, कोई चक्कर निं ऐ, पर अपने गी पैह्लें करो। अपना पैह्लें, घरै दा बंदा पैह्लें, ना कि बाह्र दा। उम्मीद करदे आं तुसें चंगा लग्गा होऐ एह् अस जो तुसें सनाया कि अपने ब्लाग बिच असें हिंदी कैं निं बनाने ब्लाग, अस डोगरी, असें डोगरी लगदी बैस्ट भ्राऽ बोलने आस्तै। डोगरी बैस्ट ऐ, सब कुछ बैस्ट ऐ, इस टाइम बैस्ट, डोगरी दी बैस्ट। ते बाकी जि'नें गी कोई गलतफैह्मी ऐ कि बंदा गलत वीडियो बनांदा जां गलत किश मैसेज दिंदा, ओह् बी भ्राऽ गल्ल करी लैना, इ'यै साढ़े कन्नै कोई सिस्टम निं ऐ। ते बाकी जो बी ऐ ठीक ही ऐ, फिलहाल सब कुछ ओके ही ऐ। ते तुसें अगर कुछ चंगा लग्गेआ साढ़े ब्लाग बिच, ते इसी please like, comment, share, subscribe करी ओड़ेओ। बाकी तुसें गी कल मिलदे आं बहुत जल्दी इक वीडियो लेइयै। होर ते कुसै गी अगर कोई वीडियो गलत लग्गी होऐ, माफी चाह्न्नां में। बाकी मीडिया शा बचो यार, मीडिया झूठा होंदा साढ़ा। मैक्सिमम जेह्ड़ा सोशल मीडिया ना, एह्दे शा बचो भ्राऽ, क्योंकि मैक्सिमम झूठ होंदा ऐ। झूठी खबर फैलाई ओड़दे इक मिंट कन्नै, जिसी रियालिटी गल्ल हो रही होंदी ख'ल्लै ही। जै श्री राम।